होते। अहला करीबा तोरा कहना बाबू सा दुनिया ये रामाई वेल करियई बैठ गेली आसानी होला जगह ई होते। गरीबा तोरा कान बाबू सा भुइया राम बेहतारला करल बाबा हो बाकारी अहो या लखा जो बैबे हो कारियई यारा के दुआरिया जनाबियई करियई बांध हो या लखा जो जगह ई होती। गरीबा तोरा कान बाबू सा भुइया राम बेहतारला करल बाबू हो लाकारी बैसियाना बोलियहिन बाबूसा आसनियला गाइय बैसला बैस गेलियै यारा के दू होरा। यार अलख निरंजन गुरु गुरु खिनाथ की जय हो। जय हो जय हो। जब गोरखपुर से निकलिए तो गुरु महाराज कल के बेटा सब मंत्र भूल जाना, लेकिन एक मंत्र नहीं भूलना। सुनिए यहाँ सब लोग शांति से सुनिए। अरे कम के खैहा खिचड़ी रे बउआ, परस के खैहा घी, और तुम के खैहा खिचड़ी रे बउआ, परस के खैहा घी, दूधो दही पा मन में डुलई है, दूधो और आइए आप हैं आरोसी कुमारी और लवकुश कुमार। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ 51 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या की भंडार होंगे, धन संपत्ति का पार होंगे। जय हिंद, जय भारत। घर छिए घर में लखनिया घर से हर किया है माता जी, किया है बहन सा जोगी किया हो बाबू सा, किया हे माता जी, जोगिया लाहे तो हारे तो राजा के कल्याण मनोहरा। किया है माता जी, किया ओ बाबू सा, कैन रह राजा के कल्याण जी। बोलुआ बाजन माता जी, रंगनिया माँ हलिया में दैलिया, अइला माता जोगिया मेरा गिरहरा। किया है माता जी, किया हो बाबू सा, जोगी लाह को हारे अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। माता जी का आवाज लगे लिए कुछ देर माता जी के द्वार पर विश्राम करिए। देखिए माता जी आवे है कि नहीं आवे है। देखियो ए बच्चा के कतेक छै। आहा जो जिया जिया हो एक बड़की मां तोहर सबसे छोटकी पोती एलो गे। आय। तोहर सबसे छोटकी पोती एलो रहा। हे रे में घुमैले। आए आ। हाँ के बसिया बा जाबै छै जोगिया, हमरो गे दू करिया प्याजू दिन, अब खा गे माता के जी के भी बसिया बा जाबै छै जोगी जी। सोलखी बची गई। एगे एकरा संग ला के ले। हाँ गे, एकरा छोड़ देती घरे में। तू एकरा छोड़ किया देली? नहीं गई रहे थे। ए छोड़ ला के भागै छै। अरे छोड़ दे। हे गे दाय। आगे my. हे गे। आगे। आ हम सुनलिए बड़ी देर से। हाँ। अपना दुआर पर लागे छै कोई जोगी बैरागी अइलै है। एक जल्दी जेबै देखल देन भिक्षा के। बुझली? हाँ। से नहीं तो दाय जल्दी सिना भिक्षा लाके। जल्दी जो। जो जोगी के दा के जल्दी आ। एक आवाज आ कहाँ हेने आबै छै? सुनी ने। आवाज कहाँ आबै छै? हे गे, अब बंद क्या देलकै है? जल्दी जो जल्दी आ, आ देखने ये जोगी छै केहन। बुझली ने? जल्दी आ। हे भागल में गे जाई बई गे छोटा की दुलारी गे। आगे जाई बई ने आजू के दिना गे दुआर अरे गे गे भागा ले में जेबै गे दुलर भागले में जागे छोटा की बहिनिया आगे जय मना मानो तुम्हार अरे बन गे भागले में जय मना बाबू हो। हे गे जुमिए में गे गेलियै गे छोटा की दुलारी झुमलान आजू के ना दुआर अरे गे हे गे जुमिए में दुनिया बाबू हो अहो गुमाला नया तू बाबा हो दुआर अवन हो दुनिया में गलिया आइए भगवान के दरबार में आप हैं मोनू कुमार और परी रानी। एक छोटा सा बच्चा मोनू कुमार और परी रानी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपए से नवाजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। हेलो। हेलो हेलो। हे गे दैया सा दैया गे दैया तोरा सब के अइला ये महल के रानी घर में ये की कते तीरथ बरत चल गेलिए। आइए आप हैं आदित्य कुमार पिता अखिलेश यादव, वार्ड नंबर 5 से आदित्य कुमार पिता अखिलेश यादव, उन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 भेजे हैं। आप हैं परी रानी, आप हैं एक छोटा सा बच्चा परी रानी, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपए से नवाजे हैं। ऐसी महान दानियों को हमारे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। की कहलिए बाबा? ओए दैया में अलग से बात करो। आहा मार तोड़ी ओए। एने बेदरा छे बाबा। हे दैया तोरा सब के अइला महल के रानी घर में ये की नहीं है। आइए इस भगवान के दरबार में अब महान दानी बाबू साक्षी कुमारी और शिवम बाबू, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 25 रुपए भेजे हैं। जय हो साक्षी कुमारी, शिवम कुमार की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आप हैं आयुष बाबू, आनंद बाबू, सुपर बाबू। इन्होंने भगवान के दरबार में आयुष, आनंद, सुपर, इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपये भेजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दान कर कला जवनिया में नित चचरी पाचर हो मगनिया, नित चचरी पाचर हो मगनिया। दान कर हो, दान कर कला जवनिया में चाचा चचरी पाचर हो मगनिया, नित चचरी पाचर हो मगनिया में। आइए, आप हैं सुमित कुमार, नंदनी कुमारी। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 11 रुपए भेजे हैं। आप है महान दानी बाबू, मंजू कुमारी। जय हो सुमित बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आइए, आप हैं सचिंदर बाबू, आप हैं सचिंदर बाबू। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए भेजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आए भरा जतन से धन धन कैलका, दान क्या के नमो लिखलका। भक्ति में वो करो असर हो गेले देखो, भक्ति में वो करो असर हो गेले देखो, भक्ति में वो करो असर हो गेले। तारा जतन से धन धन कलाता, दान काता मामूली कलाता। भक्ति में वो करो असर हो गेला, भक्ति में वो करो असर हो गेला, भक्ति में वो करो असर हो गेला। दान क्या के नामो लिखलक, दान क्या के दाने नामो लिखलक। ओ दानी जे दान काका नो जे कलका, दान काका नो लिखलका। भक्ति में वो करो असर हो गेलो, भक्ति में